स्वप्न सुंदरी मेनका, ये हमार चोटी पकड़ी ना। काहे? अरे पकड़ी ना। ली पकड़ लेनी। अब एकरा खींची। ऊ काहे? खींची ना। आहिस्ता, हम रउआ के चोटी खींचे खातिर काले रहनी, उखाड़े खातिर ना। माफ करी, हमके ना पता रहल कि रउआ इतना नाजुक बा। ना ना ना, बात ये नहीं है। हम तो ये कहत रहनी कि ई जौन कुछ भी हो रहल बा। का हो रहल बा? अच्छा। ई हकीकत बा या स्वप्न? हमके तो यकीन भी नहीं हो रहल कि रउआ जैसन हसीना हमसे मोहब्बत करेली। यकीन तो हमके भी नहीं खे हो रहल कि हम राउर बाह में बानी। बलदेव राज जी, मुगल सल्तनत के वजीर आजम जी, ना जाने कितना जंग लड़ ले, कितना राजा के हरव ले। और अच्छा एगो बात बताए। बोली। जंग से याद आइल, जब मुगल सल्तनत पर केहू हमला करेला तो राउर फौज होकर मुकाबला कैसे करेले? हमार कहे के मतलब बाकी तोप कौन दिशा में चलेला, तीरंदाज के जत्था कौन गुप्त रास्ता से आवेला। हम तो ये भी सुन ले बानी कि मुगल किला में बहुत सारा गुप्त सुरंग बा, जहाँ से राउर सैनिक दुश्मनन के सिर पे जा पहुँचेले और उनके पता भी न चलेला। हम तो ऐसे ही जिज्ञासा बस पूछ रहल बानी। रुआ ई का बात लेके बैठ गइल बानी? नहीं नहीं, बताई ना हमके जाने के बा। हम कितना सुन ले बानी रउआ बारे में, राउर जंग करे के तौर तरीका के बारे में हम जानल चाहत बानी। कैसे कर लेनी रउआ ये सब, बताई ना। एक गद्दारी हो की स्वप्न सुंदरी मेनका, मुल्क से भी खुद अपना आप से भी। हम मुगल सल्तनत के एगो वफादार नुमाइंदा बनी, सर कलम करवा सके नहीं, अपन सब कुछ कुर्बान कर सके नहीं, बाकी फौज के राज बता के हम जहां पना के विश्वास के ठेस ना पहुंचा सके नहीं। बलदेव राज के जिंदगी के एक ही मकसद बा, मुगल महल के चोटी पर लहरात मुगल परचम। जब तक जिस्म में खून के एक भी कतरा बाकी बा, मुगल परचम के हवा हम टेढ़ा ना होके देब। अरे सिपाही, केहू बलदेव जी के देख ले बाका? महाराज याद कर रहल बाड़े उनके। स्वप्न सुंदरी मेनका, हमके जाए के होगी जहाँ पना हमके याद फॉर्मूले बाड़े, और जहाँ पना के हम इंतजार ना करवा सके नहीं। हम अभी गए नहीं और अभी आई नहीं, रहुआ इहे रहब। महाराज तुरंत बुला रहल बाड़े। आ रहल बानी, आ रहल बानी हम। रउआ यहाँ बानी और हम बानी की राउर एक झलक पावे खातिर छटपटात परिंदा जैसन घूम रहल बानी। हम भी तो रउआ बिना जल बिन मछली जैसन तड़प रहल बानी। जब से रउआ के दरबार में देखले बानी, पता ना हमके का हो गइल बा, बस रउए तस्वीरी आंख में बसल रहेला। हमार दिल के आलम भी कुछ ऐसने बा सुंदरी। हम रउआ के पावे खातिर कुछ भी कर सकेली। कुछ भी? कुछ भी। हम नहीं मानत। ता आजमा ली। हमके मुगल महल बहुत पसंद आई। यहाँ के नक्काशी कितना खूबसूरत बना। हम भी चाहत बने कि हम ऐसे ही नक्काशी करवाएं अपना मुल्क जाके। यदि जहाँ पना से मांगब तो शायद मना कर देस। ऐसे डुआ से मांगत बानी, हमके पूरा महल के नक्शा लाके देना। का भइल? ई रउआ हमरा से का मांग ले? रउआ जौन हमरा से मांगले बानी वो हम का रउआ के केहू भी ना दे सकेला। ऐसन काहे? काहे कि ए महल के नक्शा और मुगल महल के सब दस्तावेज महाराज खुद अपन तख्त के गद्दी के नीचे दबा के रखेले। अच्छा। और रउआ तो हमार महाराज के देख ले ही बानी, अब उनके नीचे से वो दस्तावेज निकालल नामुमकिन बा। का करें हम?
पहला बार रउआ हमरा से कुछ मांग लिया और हम रउआ के दे भी ना अरे सकेली। नाना नाना एक कैसन बात कर रहल बानी रउआ। रउआ जन्म के दिले बानी हमार खातिर उतने ही काफी बा। हम रउआ के का देले बानी? प्यार। रउआ हमके प्यार दिले बानी ना, हमार खातिर उतने ही काफी बा। प्यार? हाँ। प्यार? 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 बीरबल। प्यार? हमार प्यार? उर्वशी? उर्वशी? अरे हम क्या अपन बात समझावे के मौका दादा? थोड़ी अब सुने और समझे के रही कागल बा। हम सब कुछ अपन आँख से देख ले बानी। अरे बाकी एक बार रुक के हमार बात तो सुन ला। थोड़ी का? हमार रास्ता छोड़ी और हमके जाय दी। हमके कुछ नहीं के सुने के। तो के सुने के होके काहे कि तोहार और हमार बात नहीं के, ये हमने के मुल्क के मामला बा। बात समझे की कोशिश करा। उर्वशी इस महल में ऐसे कुछ हो रहा बजे होके के ना चाहिए। कल तोहार नृत्य प्रतियोगिता बा, तो बस अपन प्रतियोगिता पे ध्यान रखा। ध्यान रखिया प्रतियोगिता के दौरान तोहार जान के खतरा भी हो सकेला ना। कोनो सवाल मत पूछिया, बस जौन हम कहत बानी ऊ सुना और घबरा बिल्कुल मत। काहे कि प्रतियोगिता के दौरान हम वहां मौजूद रहब और जब तक हम बानी तो के कुछ ना होके दे। उर्वशी हमार आंख में देखा, और यदि हमार आंख में तो के रत्ती भर भी सच्चाई और तोहरा खातिर प्यार नजर आत पा तो हमके कल तक के मौका था। कल तोहरा के तोहार सब सवाल के जवाब मिल जाए। बस तब तक हमरा पे भरोसा रखा। छोड़ी का छोड़ी? ऐसे मुंह बनावल छोड़ी और मुस्कुरा दी। मेनका जी ई सब कसरत खाली रउआ खातिर हो रहल बा। शहजादा रहुआ इतना तंदुरुस्त कैसे रह लेनी? बस रह लेनी, हम तो शाही खून बानी ना। बाकी मेनका जी रउआ यहाँ हमसे मिले आयल बानी। हम ना सोचत रहनी कि रउआ जो इतना बड़ मुगल फौज के संभाली नी कैसे कर लेनी रउआ। शाही खून बानी हम कब का करेनी, कैसे करेनी, काहे करेनी, केने करेनी, हमके खुद के भी ना पता चलेला। मतलब एमे भी गहरा राज बा। हमके भी तो कोनो राज बताई। हमके भी तो अपन राजदार बनाई। हाँ हाँ हम रउआ के सब राज बताई। बताई कौन सा राज जाने के बाद रउआ के? हम रउआ के सब राज बता दे। बाकी रउआ ई राज केहू और के मत बताई। ना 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 हम केहू के ना बताई। त सुनी, हमनी के फौज के जोन सेनापति बाड़े ना उनकर चक्कर बावर्ची खाना के एगो दासी संगे चल रहल बा। और ई बात केहू के नहीं के पता सिवाय हमार। यहाँ तक कि उनकर बीवी के भी ना। हाँ और एगो चटपटा राज सुनी। बस सलीम भाई साहब बस बहुत हो गईल। हमके पता बा फौज के एक एक राज रउए मेनका जी के बता दे। हम ऐसा नहीं खे वासु। का नहीं खे है? रउआ नहीं खे लागत कि हमके भी राज बतावे के मौका मिले के चाहिए। मेनका जी हम रउआ के राज बताई। कैसन राज? मेनका जी हम तो रउआ के सब राज बता देव। रउआ के पता बा हमनी के फौज के अस्तबल में एगो सफेद घोड़ी भी आ। ओके अभी अभी एगो बच्चा भइल बा। बाकी राज के बात ई बा मेनका जी कि हमके पता बा कि ओकर चक्कर हमनी के धोबी के गधा के संगे चल रहल बा। गधा के। हाँ अब अगला राज हम रउआ के बताई। हम बताई ना वासु शाही खून बानी हम बताई। सलीम भाई साहब हम बताई। हम बताई। हम बताई। हम बताई। ना हमके कोनो राज नहीं खे जाने के। हमके बख्श दी। हमके कुछ नहीं खे जाने के।
सलीम! अम्मी जान! सलीम! हाँ? अरे सलीम दूध। ओहो मेनका तू यहाँ हमके भी तो बताव तनी राजे दिल मेनका के कर दिल निशाना पर बा बाप के या बेटा के। जी रानी साहिबा रहुआ का कह रहल बानी हमके कुछ समझ में नहीं खे आ रहल। ओहो बादशाह सलामत की इशारा ठीक तरह से समझ में आ गई बाकी हमार इशारा समझ में नहीं खे आ रहल मेनका। वैसे एगो बात जरूर कहब तू बड़ा बड़ा संस्कारी और अच्छा बाकी बादशाह के काबा ओ तो दिल फेंक हो खेले बाकी कसूर हमेशा कनीज के ही हो खेला। हाँ? वैसे तू लड़की बाड़ू बड़ा संस्कारी। हाँ? तली वो दिन आ गइल बा जकर हमके मतलब हम सबके बेसब्री से इंतजार रहल। नृत्य के मुकाबला शुरू कइल जाए। हाँ हो रहल बा सबर करी हो रहल बा। शुरू करे तनी जहाँ पना। जहाँ पना ये हमारे यहाँ के सबसे बेहतरीन और मशहूर शरबत बा। एक जायका लेबे खातिर दूर दूर से बड़ बड़ राजा महाराजा आवेले। हम सोचने की मुगल महल के लोगन के भी एक जायका लेबे के चाहिए ऐसे अपन संग ले आईनी। यदि राउर इजाजत होखे तो। अरे मेनका जी ये भी कोनो पूछे वाला बात बा। अरे हम शरबत के जायका जरूर ले रहुआ एक बार कह देनी समझ ली हो गए। बाकी हम कहत रहनी कि यदि पहले तनी नृत्य के मुकाबला हो जाए ओकरे बाद हमने के शरबत के जायका ले लेती। इस शरबत के जायका लेहला के बाद मुकाबला के मजा दुगना हो जाए जहाँ पना। हाँ यदि रहुआ के ऐसा लागत बा और मेनका जी के ऐसा लागत बा तो ठीक बा पहले शरबत के जायका ले लिहल जाए। शरबत पेश कल जाए सब यहाँ बैठल बाड़न सबका खातिर शरबत पेश कल जाए। रहुआ सब लोग शरबत के मजा ली हम तनी तैयार होके आवतानी। रहुआ और तैयार होके आए। हाँ होके आए तब तक हम शरबत के जायका लेत बानी। शरबत के मजा लेत बानी तब तक हम। हाँ इतना भी का जल्दी बा मेनका जी तनी खातिरदारी करे के मौका हमने के भी तदी।
का भाई मेनका जी, रउआ इतना हैरानी से हम सबके काहे देख रहल बानी? ओ, रउआ ये सोच रहल बानी ना कि राउर दिहल शरबत पीला के बावजूद हमनी में से केहू बेहोश काहे नहीं खे? हम रउआ के बतावत बानी, रउआ शरबत में बेहोशी के दवा ता मिला देले रहली, बाकी ऐन वक्त पर हम शरबत ही बदल देली और ए तरह से राउर एगो और अदा हम सबके सामने आ गई। मेनका जी हमके बहुत बुरा लग रहा बा, हमके बहुत बुरा लागल जब बीरबल हमके बतौले कि रउआ एगो नृत्यांगना ते बानी, बाकी एगो नृत्यांगना के संगे संगे रउआ सादत खान के जासूस भी बानी। ई सब के सब नृत्य के मुकाबला ते महज एगो बहाना रहल। रउआ कहता हमार मुगल फौज के खुफिया राज चाहत रहे। वो सही कहल जाला, बुराई हमेशा खूबसूरती के शक्ल में ही आवेला, जैसे हमार बीवी। बिल्कुल, वैसे तो हम कहते बता देला कि जासूस बाड़ी, बाकी बात तोरा के कैसे पता चलल? इनकर दासी के वजह से, जे अब तक रउआ समझ गई होखब कि इनकर दासी ना बल्कि इनकर साथी भी आ। ना बना कल जब हम बलदेव जी के कमरा के बाहर से गुजरत रहली तई वहां हमरा से टकरावली। दासी के बौखलाहट और हमार बिना मंगले वहां होके के सफाई देवे के कोशिश हमके इनकरा पर शक करे पर मजबूर कर दिलस। आपन छठा इंद्रिय के आवाज पर हम बलदेव राज के कमरा में गईली। बलदेव राज के कमरा से हमके ओही इत्र के खुशबू आत रहे जौन हम दासी में महसूस कैले रहले। बलदेव राज के कमरा में जौन दासी के इत्र के खुशबू रहे उसे हमके ई तो पता चल गई कि दासी बलदेव राज के कमरा में गई रहे। बाकी सोचे वाला बात ही रहे जहां पना पड़ोसी देश के राजा के राज नर्तकी के दासी के हमनी के वजीर आजम के कमरा में का काम हो सकेला। हम सबसे पहले तो वो जगह टटोलनी जहां बलदेव जी अपन मुगल फौज से जुड़ल खुफिया कागजात रखेले। वहां हमके एगो छोट सा बारीक नग मिलल जहां पना, और ई रहल उ नग जहां पना एक देख के हमके ऐसा लागल कि ये नग के हम पहले कहीं देखले बानी, और फिर हमके याद आयल कि ई नग के हम कहां देखले रहली। वो दुपट्टा, नर्तकी मेनिका के दुपट्टा हवा में उड़ के ही आ गए रहल, तो वो हम ये ढूंढे आए रहनी। जवाब सबूत के संगे हमरा सामने रहल जहां पना मेनका और इनकर दासी, माफ करी इनकर साथी के वो और ना बल्कि शहादत खान के जासूस बानी। जी जहां पना जे हमने के देश में हमने के देश के खुफिया दस्तावेज और कागजात चुरावे खातिर आयल बानी। काहे सही काली ना हम मोहतरमा कहले रहला ना राजा कि बीरबल नाम के शख्स से होशियार रहिया। बाकी तू अपन खूबसूरती के घमंड में इतना सब कुछ भूल गेलू कि एके भी और जिसन समझ लेलू। तू सोच लो ई भी उहे करी जौन सब करे ले। अब देख लेलू का भइल। वो बात तो ठीक बा, बाकी एक बात हमार समझ में आयल ना कि ई दोनों हमनी के मुगल फौज के खुफिया नक्शा और दस्तावेज चुरावे आयल रहली। बाकी कुछ चुरावली तना, सब दस्तावेज जहाँ के तहाँ सुरक्षित बा। काहे कि यदि दस्तावेज और कागजात चुराई थी जहां पना तो हमने के शख्स सीधा ही दोनों पर जाइत और हमने के शहादत खान के प्रति सतर्क हो जाती। जहां पनाई जौन मेनका जी के साथी बाड़ी इनमें एगो नायाब हुनर बा। एक कोनो भी कागजात या दस्तावेज के एक बार देख लेवेली तो ओकर तस्वीर हमेशा खातिर इनकर जहन में बस जाला। ई बलदेव जी के कमरा में गईली
और कागजात और दस्तावेज के देख के ई उहे कैली। जहाँ पना ये दोनों के का करे के बा? करे के का बा? ई दोनों के कैद खाना में जाए के होगी। हम माफी चाहत बानी मेनका जी, बाकी हम मजबूर बानी, हम का करें? रउआ काम ही ऐसन कहले बानी, बाकी काहे? का जरूरत रहे? ले जा दोनों के कैद खाना में डाल दा। तोहर वजह से, तोहरा वजह से, तोहर वजह से, तोहरा वजह से, तोहर वजह से। लेके जाए दोनों के। चला। जहाँ बना क्या? वो नृत्य के मुकाबला। हौसला मत हारा, नृत्य के मुकाबला होगी और जरूर होगी, चाहे वासु और सलीम के बीच में ही कायना होके। ना